में रंजीव, गुलिस्तान न्यूज़ डोगरी दे माध्यम कन्नै अज्ज थुहानू इक ऐसी जगह दे दर्शन करान लगा, जिदा उल्लेख साढ़े हिंदू दे जिन्ने बी पवित्र ग्रंथ न, उं'दे बिच बी ऐ। ते चलो चलचै साढ़े कन्नै इस थाह्रा पर। इ'यै ओह् रस्ता ऐ जेह्ड़ा जांडी दे पवित्र बाग गी जंदा ऐ। एह् मेरे सामनै जेह्ड़ा एह् रस्ता, और सामनै ओह् बाग दा स्वरूप जेह्ड़ा लब्भना शुरू होई गेआ। हून अस इत्थै पुज्जी गेदे आं जांडी दे पवित्र सरोवर दे कंढै। एह् इस सरोवर दी जेह्ड़ी इतिहासिक कथा ऐ ते पौराणिक जिन्ने बी साढ़े ग्रंथ होए, उं'दे च एह्दा बड़ा म्हत्तव ऐ, क्योंकि जिसलै सृष्टि दी रचना होई ही ते उसलै एह् जेह्ड़ा सारियें जेह्ड़ी साढ़े लोकें दी जेह्ड़ी बी उत्पत्ति होई, जिन्ने बी इंसानें दी, ओह् उं'दे सारें दी उत्पत्ति सत्त रिशी जेह्ड़े पैदा होए दे उं'दे बिच्चा होए। जि'यां उं'दे बिच्च इक रिशी हा जगदम्बनी रिशी। जिसलै उ'नें जेह्ड़ी ऐ इस धरती पर आइयै, इस जगह पर आइयै तपस्या कीती ते उं'दे चरणें चा जि'यां हरिद्वार आह्ली गंगा शिवजी दे जटें चा निकली दी, इ'यां गै जगदम्बनी रिशी जेह्ड़े भगवान परशुराम होए न, जेह्ड़े बड़े पराक्रमी रिशी हे भगवान परशुराम, जि'नें 21 बारी इस धरती गी फतह कीता ते हर बारी गै उ'नें इस धरती गी पानी दी चुट्टी फेरियै ते दान करी ओड़दे रेह्। उं'दे ओह् पिता हे जगदम्बनी रिशी होर। ते उ'नें इस धरती पर जिसलै अपनी तपस्या कीती ते उं'दे चरणें चा एह् जेह्ड़ी जगदम्बनी गंगा, एह् हरिद्वार दी गंगा कोला कुसै बी लिहाज कन्नै घट्ट निं ऐ, क्योंकि जेह्ड़े साढ़े संत होंदे रेह्, द्वारकानाथ शास्त्री, उ'नें इत्थें सतवाह् बी कीते और हर सतवाह् बिच इस जगदम्बनी गंगा दे बारे च ओह् जरूर उल्लेख करदे हे, क्योंकि एह् इक बड़ी पवित्र और बड़ी शानदार जगह ऐ। इत्थें एह्दा कारण एह् ऐ, इत्थें इक मंदर बी ऐ, आओ थुहानू ओह् बी दस्सने आं, जित्थें आप शंभू शिवजी प्रकट होए दे, और उत्थूं दी हिस्ट्री बी थुहानू उस मंदरा दे कोल खड़ोइयै गै सनाने आं। हून अस पुज्जी दे आं उस पवित्र ते इक प्राचीन मंदिर जेह्ड़ा शिव भगवान जी दा, जित्थै आप शंभू गै शिवलिंग प्रकट होए हे। तुहानू एह्दी गल्ल सनां कि इस मंदर दा निर्माण इत्थूं जांडी दे इक जरनैल होंदे रेह्, राजा गुलाब सिंह हुंदे जेह्ड़ा टाइम हा, जिसलै उं'दा राज चलदा हा जे एंड के दे बिच्च, जम्मू कश्मीर च, ते उसलै दे जेह्ड़े ओह् जरनैल हे देवी सिंह होर, उ'नें इस मंदर गी दा निर्माण जेह्ड़ा ओह् करवाया। इस जेह्ड़ा जांडी बाग ऐ, ओह्दे परिसर दे बिच इक शिव मंदिर, एह् इक सरोवर जेह्ड़ा जगदम्बनी गंगा दा, ओह्दे अलावा इत्थै केई सारियां बरादरियां, उं'दे देवतें दे स्थान बी हैन। एह् उं'दियां देह्रियां बनी दियां निक्के निक्के, जित्थै ओह् हर साल आइयै, जिसलै उं'दै, खासकर साढ़े डोगरें च होंदा, जिसलै बी कोई नमां जागत ब्होंदा ते ओह् पैह्लें रकाधे फिरन औंदे। एह् जगह ओह् अपने रकाधे बी फिरदे और अपने देवतें गी बी मनांदे इत्थै आइयै और उं'दी पूजा अर्चना करदे। और खासकर उसलै ज्यादा इत्थै रश होंदा जिसलै उं'दी इक बार्शिक मेल बी जिसलै लगदी ऐ। हून अस इत्थै इस परिसर दे बिच, इस पवित्र जगह धरती दे उप्पर इक चीज जेह्ड़ी थुहानू होर बड़ी शैल जेह्ड़ी दस्सन लगे आं, इत्थै बनी दियां न बौलियां, जेह्ड़ियां पवित्र बौलियां उस टाइम दियां बनी दियां न आपशंभू, जेह्ड़े केई देवी देवता इं'दे च बास करदे न और केई जेह्ड़ियां बरादरियां न उं'दे देवता और उं'दे जेह्ड़े इत्थै बावे दे स्थान न, ओह् बने दे न ते ओह् लोक बी इत्थै आइयै पूजा करदे। आओ, थुहानू दसचै एह् जेह्ड़ी इत्थूं दियां बौली दा स्वरूप। एह् जेह्ड़ा स्वरूप बौली दा तुस दिक्खा दे ओ, एह्दे बिच मछलियां न, ऐसियां रंग बरंगियां लिश्कनियां मछलियां एह्दे बिच। एह्दा पवित्र पानी जेह्ड़ा ऐ, ओह् तुस दिक्खो किन्ना पवित्र और जल ऐ। और इसी जल गी चलामत दे रूप च ग्रैह्ण कीता जंदा। और इत्थै जिसलै बी इस मंदर उप्पर कोई लोक जिसलै जल अर्पित करदे न भगवान शिव गी, और इस्सै बौलियें दा जेह्ड़ा ओह् जल जेह्ड़ा उसी चढ़ाया जंदा ऐ। इस जांडी बाग दे बिच इक, मेरे पिच्छें तुस दिक्खा दे ओ, एह् इक गेट लग्गे दा ते उप्पर लखोए दा गीता भवन। इस गीता भवन दा निर्माण ऐ। एह्दे अंदर मंदर न राधा कृष्ण दा, प्लस होर केई देवी देवतां दे मंदर न। ते जे एह् बी कोई 50-60 साल पैह्लें एह्दा निर्माण कराया गेआ हा। और इत्थै बी काफी संख्या च जेह्ड़े इत्थै लोक औंदे न, ओह् बी इत्थै जरूर मत्था टेकचै। चलो, थुहानू इं'दे मंदरें दे अंदरा दा बी द्रिश्श जेह्ड़े दसचै। हून अस इस मंदरा दे अंदर पुज्जी आं, परिसर दे बिच जेह्ड़ा बाह्र एह्दा बेह्ड़ा ऐ। और इत्थै दिक्खो, एह् तुलसी माता विराजमान न पैह्लें, और इसलै तुलसी पूजन बी चला दा, जिसी लेइयै लोकें काफी हार शंगार इत्थै इं'दा कीते दा। और दो टैम इत्थै माता तुलसी दियां आरतियां बी होंदियां न। ते मेरे पिच्छें एह् गीता भवन दी स्थापना जेह्ड़ी, जेह्दे च एह् लिखे दा कि 1962 च कीती गेई, लेकिन एह् मंदर काफी ज़्यादा पुराने न। और इत्थै श्री राधा कृष्ण हुंदा इक भव्य मंदर ऐ, मूर्तियां विराजमान न भगवान राधा ते कृष्ण दियां। और इस खब्बे बक्खी दस्सो, भगवान बजरंग बली जी बी दा स्वरूप इत्थै दस्से दा ऐ और इं'दी बी मूर्ति इत्थै लग्गी दी ऐ। इत्थै इक माता दा मंदिर होर ऐ, माता शेरां आह्ली दुर्गा मैया दा एह् मंदर ऐ, दुर्गा माता दा, ओह् बी एह्दे कन्नै गै विराजमान न। और इत्थै सारें कोला बड्डी गल्ल एह् होंदी कि इद्धर इक चीज होर में इत्थै दस्सन लगा थुहानू, एह्दे परिसर दे बिच धर्मराज जी जो जेह्ड़े धर्म दे राजनीति तराजू लेइयै बैठदे न, इं'दी बी इक मूर्ति इत्थै विराजमान ऐ, जेह्ड़ी कि बड़े घट्ट जगह धर्मराज दे मंदर होंदे, एह् इत्थै ओह् बी इक बने दा ऐ। और भगवान शिव पार्वती दी किन्नी शानदार मूर्ति ऐ, ओह् बी इत्थै लग्गी दी ऐ। शिव परिवार न, एह् नंदी गण उप्पर बैठे दे, और एह् पूरे शिव परिवार दी बी मूर्ति इत्थै लग्गी दी ऐ। हून अस जिस जगह पर पुज्जे दे आं, ओह् जगह चीज थुहानू जेह्ड़ी दस्सन लगे आं, उ'ऐ इस जगह दा म्हत्तव ऐ ते उ'ऐ एह्दा रहस्य ऐ। इस जगदम्बनी गंगा दा जेह्ड़ा एह् सरोवर जेह्ड़ा ना, इस सरोवर गी तुस दिक्खो, खासकर गर्मियें च इत्थै इन्ना रश होंदा, दपैह्री बेल्लै सैकड़ें दी तदाद च लोक औंदे दूरा दूरा ते इत्थै स्नान करदे, क्योंकि पानी बिल्कुल ठंडा और पवित्र और ताज़ा ऐ। में इक चीज दस्सां कि एह् जेह्ड़ा पानी ऐ, इस सरोवर दे बिच कुत्थुआं औंदा, एह्दा अजें तक इ'यै इस गंगा, गुप्त गंगा दा रहस्य ऐ, जगदम्बनी गंगा दा। दिक्खो किन्नी तेजी कन्नै पानी आवा दा ते पिच्छें सारा जंगली एरिया ऐ। और एह्दे कोला अग्गें कोई 50 मीटर जां 100 मीटर अग्गें चली जाना होऐ ते इस पानी दा रहस्य दा कोई पता निं, क्योंकि अग्गें सुक्का पेदा, अग्गें जगह जेह्ड़ियां ओह् लोकें दियां सुक्कियां न। ते एह् दिक्खो, इस झाड़ियें चा ते जंगलें चा किस तरह एह् पवित्र पानी छल छल कल कल कीता निकला दा। बिल्कुल साफ सुथरा पानी ऐ, जेह्दे च में दसगा कि कैमरामैन गी आखगा कि एह्दे पार बी डंगे दा इक झाड़ियें दे बिच्चा बी दस्सो भला कि'यां पानी एह् खेतरें दे चौनें पक्खें दा आंदा। एह्दा कोई पता निं ऐ कुद्धरा आंदा ते कुद्धरा नेईं, क्योंकि एह् दक्षिण दिशा दा बी आवा दा, उत्तर दिशा दा बी आंदा मता सारा पानी। और एह्दे त्रै चार जेह्ड़े इस एरिये दे, एह् जेह्ड़ा एह् सरोवर दा ओह्दे पास्सें, चौनें पास्सें पता निं कुत्थों कुत्थों एह् पानी औंदा ऐ। एह् इ'यै इसी पवित्रता ऐ, क्योंकि एह् जिसलै बी कोई हिंदू देवी देवता दा जां हिंदुएं दा कोई बड्डा ध्यार होंदा, जि'यां बसाखी होऐ, सोमवारी मस्सेआ होंदी, लोक हरिद्वार बी जंदे, लेकिन जांडी बी बड़े लोक औंदे न इत्थै स्नान करन। खासकर जिसलै ग्रैह्ण होंदा, उस दिन बी काफी ज़्यादा रश होंदा ते महाशिवरात्रि गी इत्थै इक बड्डा मेला बी लगदा ऐ। हून में थुहानूं इक होर गल्ल सनाई ओड़ां कि साढ़े जम्मू कश्मीर यूटी प्रशासन ने पिछले म्हीनै गै इक सूची जारी कीती ही, जेह्ड़े टूरिज्म दे नक्शे पर नमें ग्रांऽ आए, ओह्दे बिच इस जांडी बाग दे नांऽ पर, इस जांडी बाग ते जेह्ड़ा साढ़ा जांडी फोर्ट ऐ, उसी बी इस टूरिज्म नक्शे च लेआ ऐ, जिसी लेइयै इत्थै ओह् काफी आने आह्ले दिनें च विकास बी उ'नें कराने दी गल्ल कीती ऐ। इस जगदम्बनी गंगा गी उप्पर इत्थै सरोवर गी आर पार लंघने आस्तै इक एह् लोहे दे पुल दा निर्माण बी कीते दा ऐ। और में सनां कि मेरे खब्बे बक्खी बी जेह्ड़ा, सज्जे बक्खी जेह्ड़ा एह् इलाका ऐ, एह् दिक्खो, एह् पानी जेह्ड़ा आवा दा, एह्दे अग्गें पिच्छें सारे जंगल, घना जंगल ऐ और पानी आने दे रहस्य दा कोई पता निं लग्गा दा। इत्थें लगातार पानी आंदा, पानी दे बिच्च इत्थें छोटी छोटियां मछलियां न। और इत्थें इक होर चीज़ में कैमरामैन गी आखगा कि इक चीज़ थुहानूं दस्सना एह्दे च रेही ऐ कि जेह्ड़े होर बाद च बी जेह्ड़े संत होए बड्डे बड्डे, जिं'दे च बाबा सैहजनाथ होर हे, उ'नें बी इस्सै स्थान पर तपस्या कीती दी ऐ। और जिसदे कारण जेह्ड़े उं'दी बरादरी दे लोक न, बाबा सैहजनाथ दी जंडेआल बरादरी दी इत्थै इक बड़ी बड्डी मेल लगदी ऐ, प्लस इत्थै मलपोत्रा बरादरी दी बी मेल लग्गी ऐ, उ'नें बी अपना इक बड़ा शानदार इत्थै मंदर बनाए दा। और काफी सारियां जेह्ड़े जाति न साढ़े डोगरे इलाके दियां जां दूरा दूरा लोक अपनियां मेलां बी इत्थै लैन आंदे ते चाढ़न आंदे न। और मेल उप्पर काफी ज़्यादा रश होंदा ते और अपने देवी देवताएं गी पूजदे बी हैन। में इस पवित्र स्थान उप्परा अपने जम्मू कश्मीर वासियें गी, पूरे हिंदुस्तान दे लोकें गी एह् अपील करना चाह्न्नां कि इस स्थान उप्पर आइयै मना गी इन्नी शांति मिलदी ऐ। अगर थुहानूं कोई बी स्ट्रैस ऐ जां कोई होर ऐ, ते तुस इस जगह पर आओ ते अपने मन दी शांति गी अगर पाना चांह्दे ओ, इस पवित्र धरती पर आओ, क्योंकि इत्थै बड़े बड़े रिशियें अपनी तपस्या कीती दी ऐ ते होर बड़ा कुछ जेह्ड़ा वरदान जेह्ड़े लेदे न। ते एह् जेह्ड़ा पानी ऐ, एह् एह्दा जींदा जागदा स्वरूप एह्दा गवाह् ऐ। गुलिस्तान न्यूज़ डोगरी दी इस खास पेशकश च हून तक इन्ना गै। अग्गें बी थुहानूं होर केई इ'यै जेह् जगह कन्नै थुहानूं रूबरू करांदे रौह्गे। देओ सानूं इजाजत। नमस्कार।